उन आलमन में असांजे सिंध जो मशहूर नायाब आलम दीन अल्लाह जो वली हज़रत साईं मौलाना मोहम्मद कासिम मशहूरन वारा साईं रहमतुल्लाह अलैह। मुझो जलसो हो मटियारी में, मटियारी में उते असांजो दोस्त आहे सैयद सगोर हुआ साईं सैयद खुदा ॾिनो शाह या मोट मद ज़िल्लहुल आली। रमज़ान जो महीनो 26 रोज़ो हो। मुखे साईं फरमायो त तव्हां अचो था मटियारी जलसे में त अॼो को रोज़ो असांजे बंगले थी खोलियो ॿाहिरि बाईपास ते। साईं वटि वयासीं, मुलाक़ात थी। रोज़े खुलण में बाक़ी 15 या 20 मिंट बाक़ी हुआ। पाण फरमायूं मौली साहब अवां किताबनि जूं ॻाल्हियूं कंदा आहियो भलियूं, पर अॼु मां तव्हांखे अहिड़ी ॻाल्हि ॿुधायां जेका मां पंहिंजे अखियुनि सां ॾिठी। अल्लाह पाक रोज़े में मां सैयद खां कूड़ न ॻाल्हाए तव्हांखे मां हिकिड़ी सच्ची ॻाल्हि ॿुधायां। अर्ज़ कयमि सोना ॿुधा। साईं सैयद ख़ुदा ॾिने शाह बादशाह फरमायो मां ज़िले दादू जो ऐसे जो हुयोसि, मोबाइल में वेठो होसि, अचानक हिकिड़ो नंढड़ो जुलूस गुज़रियो। उन में भेज मशहूरनि वारा साईं जा नारा लॻंदा विया। मां पुलिस वारनि खां पुछो हे केरा कंहिंजी जमात आ? चवण लॻा साईं मशहूरनि वारे जा मुरीदन। अॼु पासे में हेॾां साईं जो जलसो आ, उते मुरीद वञनि पिया। मूं चयो त पाण बि हलूं इन ई बुज़ुर्ग जी तकरीर ॿुधूं। असां बि आयासीं। सिंध में अगर सैयद ज़ात जो सैयदन सगोरन जो अदब कयो ऐं अदब जो हक़ अदा कयो सिंध में त उहो मशहूरनि वारो साईं। साईं जो फरमाए जॾहिं असां उते पहुतासीं त कई साईं मशहूरनि वारे साईं खे ॿुधायो त साईं दादू ज़िले जो ऐसे जो बि जलसे में आयो आहे, सैयद आहे या मोट सैयद आहे, मटियारी जो आहे। साईं फरमायो अदा जे सैयद सगोरो आहे त पोइ हेठि न विहारजो, अचे मूंसां गॾु बीहे। वठी आया स्टेज ते साईं खे विहारियो। हाणे साईं तकरीर शुरू कई त जेका मूं आयत पढ़ी आहे साईं वरी साईं पढ़ी। कद जाअकुम मिनल्लाहि नूरुन व किताबुम मुबीन। या आयत करीमा पढ़ियूं, तर्जुमो कयूं त मजमे महफ़िल मजा हिकिड़ो माण्हू थी बीठो। अर्ज़ करण लॻो मशहूरनि वारा साईं अॼु तो नूर जो बयान खयो त असांखे क़ुरान हदीस जी रोशनी में ईअं न, क़ुरान हदीस जी रोशनी में साबित करे ॾे त मदीने जो साईं बशर आ या नूर आ। हाणे जे इहो सवाल कयो सो बि सैयद सगोरो ठटे जो उते दादू जी अदालत में कमु कंदो, पर कंहिंजे वर चढ़ियल हो। मुजादी दोस्तों साईं मशहूरनि वारे साईं खे अर्ज़ कई क़िबला अॼु असांखे क़ुरान हदीस जी रोशनी में साबित करे ॾे हुज़ूर नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नूरन या बशर आहिनि। साईं फरमायो केर मुर्साई? चवण लॻो साईं मां सैयद आहियां। फरमायूं सैयद सगोरा अॻिते वधी आ, हेठि न वेह, हेठि न बीह, स्टेज ते आ, हेॾे आ। पाण जॾहिं सैयद सगोरो स्टेज जे मथे
आयो। साईं फरमायो शाह साहब अज जे करी को समूह सुमरो को जतो खास करी सवाल करे हा त मां कुरान जी रोशनी में उन्हीं के बुधाया हा, पर तू सैयद आई लिहाजा मां तो सा बहस कोन तो कया। मां तो के इन स्टेज ते देखारिया तोखे पंहिंजो नानू साईं ॾेखारिया, पोइ तूं पाण फैसलो कर त मदीने जो मीर नूर आया बशरवा। नारे तकी, नारे हैदरी, नारे पीर, सरकार की आमद, आका की आमद, दादा की आमद, हुजूर की आमद। साईं सैयद खुदा नु शादो फरमाए मां ॾिसां पियो साईं उन सैयद खे उथारे बिहारियो, पाण बि उथी बीठा। साईं चादर बि साईं वठ, अधु चादर जो पंहिंजे मथां, अधु वरी मुंहिंजा प्यारा सैयद सगोरे जे मथां। फरमायूं हाणे हेॾा निहार, हीअं जो शाह साहब निहारियो। मूं ॾिठो शाह साहब चादर मां निकिरी यकदम अल्लाह अकबर चई वञी जलसगाह में किरियो, वञी माण्हुनि मंझि किरियो। पोइ मूं ॾिठो त टोड़ियो फटकंदो रहियो, चवंदो रहियो नबी नूर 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 नूर। प्यारा मुसलमान भाइरो, शाह साहब के स्टेज ते सही मशहूरनि वारे सही मदीने जे साईं जो दीदार करायो। ये जेके असांजे सिंध जा हुजूरी आलम हा उहे फरमाइनि था त असां हिननि अखियुनि सां ॾिठो त मदीने जो साईं नूर अला नूर। ऐं बाक़ी पोयां जेके भी तफासीरन किताबन उन्हनि सभिनी इन आयत जो तफसीर कंदे समझाणी ॾींदे फरमायूं त हिते नूर खां मुराद मदीने जे साईं जो नूर मुबारक मुराद। मुझा प्यारा दोस्तों बुजुर्गो, साईं अब्दुल वाहिद सेवस्तानी रहमतुल्लाह अलैह सेवन शरीफ जी धरती में हुजूरी आलमा उन्हनि जी फतवा भी आ जंहिंजे बारे में ॿुधायो त हेॾा मसइलो कुछ हेॾा साईं करीमनि सां राब्तो करे ॿुधाईंदो।